कांई होयो चंदा रा बावजी? थे हाल तांई चाय नी पी? इच्छा नहीं हो रही है। बेटी री विदाई रे बाद घर कितरो सूनो लागे। बाप री तरिया दिल भी सूनो हो जाए, खाली हो जाए। मैं समझ सकूं हूं, पण या तो रीत है ना। ब्याह करके लड़की ने दूजे घर भेजणो ही पड़े है। घर भी खाली, पेट भी खाली। पण इणरो अफसोस नहीं है। अफसोस तो इण बात रो है कि चंदा री विदाई के बखत उणरे जान सूं प्यारो भाई नहीं आयो। अरे, वो फंस गयो होवेला, काम धंधे रे जुगाड़ में फंस गयो होवेला। देखजे, फुर्सत मिलता ही दौड़ियो चलो आवेगा। तू चिंता मत कर तुलसी, तू चिंता मत कर, तू रामदेव जी में मन लगा। इणरे अलावा और कांई करणो है? दोनों जिम्मेदारियां अच्छी सूं पूरी होगी, बेटे की पढ़ाई और बेटी की विदाई। नहीं तुलसी, अबार एक जिम्मेदारी बाकी है। कांई कह रिया हो? मैं कुछ समझी नहीं। तुलसी, मैं यो घर ई शरत पर कि चंदा की विदा सूं पहला किने भी ठा नहीं पड़नी चावे। हाँ तुलसी, यो घर मैं बेच दियो। कांई? कांई कह रिया हो थे? हाँ तुलसी। यो कांई करियो? हाँ तुलसी। कांई करियो थे? घर छोड़ने जाणो पड़ेगो। नहीं, नहीं। ई घर री एक एक दीवार मां, एक एक खूणे में म्हारी याद बसियोड़ी है। ब्याह करने ई घर में आई, घर गृहस्थी सजाई, बांझपणा रा ताणा सुण्या। बाबा रामदेव की कृपा से राहुल जीत्यो। एक एक बात रो गवाह है यो घर। पुकार पुकार ने मने कह रियो है, सब लोग मने छोड़ने चाल्या गया, पण थे मत जाइजो, थे मत जाइजो। तुलसी। थे मत जाइजो। डाली से बिछड़्या फूल ज्यूं माँ बाप से न्यारो हुयो। डाली से बिछड़्या फूल ज्यूं माँ बाप से न्यारो हुयो। भूल गयो संबंध सारा, बेटा थारे कई हुयो। अणगिणत है उपकार उणरा, या कदे मत भूलजो। भूलो भले हर बात पर माँ बाप ने मत भूलजो। बाप ने मत भूलजो, बाप ने मत भूलजो। क्यों भाई भंवरलाल, बेटी ने खूब धूमधाम से विदा कर दी? हाँ सेठ जी, और आपरो घर छोड़वा री तैयारी भी कर ली। मने थारे पर पूरो पूरो भरोसो हो। सेठ जी, विश्वास रे खंबा ऊपर तो आसमान टिक्योड़ो है। पाणी पर बड़ा बड़ा जहाज चाल रिया है, या धरती चाल रही है। यो लो सेठ जी, आपरे घर री चाबियां। वाव, आज तो राहुल ई नए बंगले रो मालिक। Come come darling. Thank you नीलम, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद तो म्हारे डैडी रो मानरो चाहे राहुल। Yes, yes, thanks to your dad. पहले नौकरी, फिर छोकरी। लेकिन एक बात भूल रियो है राहुल। कौन सो? बा देख, कार भी है। So sweet of you. Come, let's go, darling. Yeah, let's go. मतवाली मैना, सुण म्हारो कहणो, कहणो, मतवाली मैना, ए सुण म्हारो कहणो, अरे सुण, सुण। दिल म्हारो सुण ए छमिया, चक्कर खा गयो रे। दिल म्हारो सुण ए छमिया, चक्कर खा गयो रे। बातां लटपट थारी, मीठी जादूगारी, होश उड़ा दियो रे। मस्ताना मिठू, सुण म्हारो कहणो, कहणो, मस्ताना मिठू, सुण म्हारो कहणो। ए, भागो रे, भागो रे, भागो रे, भागो रे, भागो, भागो। मैं हूँ दीवानी थारी रे राजा, आजा बजा दे तू म्हारा बाजा। मैं हूँ दीवानी थारी रे राजा, आजा बजा दे तू म्हारा बाजा। ना, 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 मैं उंदर हूँ, तू म्याऊं म्याऊं, क्याने करे है यूं खाऊं खाऊं। बातां में थारी मैं बिल्कुल ना आऊंगो, पीछे पड़ी तो मैं बिल में घुस जाऊंगो। फिर भी ना छोड़ूंगी, आकर पकड़ूंगी, लूंगी मैं अपनो बणा। मस्ताना मिठू, सुण म्हारो कहणो, कहणो, मस्ताना मिठू, सुण म्हारो कहणो। अरे बाप रे, दिल म्हारो सुण ए छमिया, चक्कर खा गयो रे। अरे दिल म्हारो सुण ए छमिया, चक्कर खा गयो रे। बातां लटपट थारी, मीठी जादूगारी, होश उड़ा दियो रे। मतवाली मैना, सुण म्हारो कहणो, कहणो, मतवाली मैना, ए सुण म्हारो कहणो रे सुण। है कोरो कागज मेरी जवानी, यो जोश थारो बीती कहानी। है कोरो कागज मेरी जवानी, यो जोश थारो बीती कहानी। मैं बिजली बनकर ऊपर पड़ी तो, अरे याद तने आवेगी नानी। ओए, जे तू मेरे ऊपर पड़ेगी, हड्डी पसली एक करेगी, हरी भरी बाड़ी को नाश करेगी, देगी मना, सुण म्हारो कहणो। दिल म्हारो सुण मिठू मियाँ, थां पर आ गयो रे। अरे दिल म्हारो सुण मिठू मियाँ, थां पर आ गयो रे। धड़ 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 धड़के यूं, फड़ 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 फड़के यूं, जोश में आ गयो रे। अरे ठहर, तने मैं बताऊं। माँ बाबूजी। माँ बाबूजी, थारी या हालत? मने बतायो तो होतो कि थे लोग इतनी तकलीफ में हो, बुला लेता। कठे बुला लेता बेटा? गांव में, अपने घर में। घर तो छूट गयो बेटा। हाँ बेटा, बेटा रे वास्ते थारा बाबूजी खेत बेच दियो और अंगूठो दे दियो। और थारे वास्ते घर बेच दियो? हाँ बेटी, या नहीं करता तो थारो ब्याह कियां होतो? बाबूजी, यो थे काई करियो? इससे चोखो तो होतो कि थे मने गळो दबा के मार देता। नहीं बेटा, नहीं। ई लिए तो मैं बोली थी कि पहले राहुल ने आ जावण दो, पर थे मारी एक ना सुणी। बस, बहुत होयो, अब चालो मारे साथे। कठे बेटा? मारे घरां। नहीं बेटा, बेटा तू राहुल से भी बढ़कर है। पण धर्म के अनुसार बेटी के घर को पानी पीना पाप है, पाप है बेटा। और अनाज तो ग्रहण लागणे के समान है। जब तक जान में जान है, तू चिंता मत कर, भगवान सब ठीक करेगा बेटा। तू एक काम कर बेटा, राम मंदिर के पास घर है, उठे आके तू थारे भाई ने चिट्ठी लिख दीजे। जीती रह बेटा, जीती रह। ठीक है। चिट्ठी पढ़ने बेगो पाछो आव, आव रे। ओ लाडल बीरा म्हारा, ओ लाडल बीरा म्हारा। रोवे मायड़ तड़पे बाजी बेन बेन रे। ओ लाडल बीरा म्हारा, ओ लाडल बीरा म्हारा। चिट्ठी पढ़ने बेगो पाछो आ। बाऊजी तो लिखवाया थाने ओळमा। कितरो राख्यो थारो ख्याल, पण तू कर रह्यो घणो कमाल। राम दे धणी सु मांगने लाविया रे, थासु भोत घणी ही आस, पर तू तोड़ दियो विश्वास। परदेसा री थारे हवा लाग गी रे, ताना मारे पूरो गांव। अब तो जल्दी पाछो घर आव, आव रे। ओ लाडल बेटा म्हारा, ओ लाडल बेटा म्हारा। चिट्ठी पढ़ने बेगो पाछो आ। मायड़ तो लिखवाया थाने ओळमा। पल पल आवे थारी याद, बाटां जोऊं मैं दिन रात। कितरा मैं भिजवाया संदेश रे थारो, आयो नहीं जवाब, म्हाने भूल गयो कांई लाल। नैणा रा आंसूड़ा भी सूख गया रे म्हारा, बहुत बुरा है हाल। अब तो जल्दी पाछो घर आव, आव रे। ओ लाडल लाल म्हारा, ओ प्यारा लाल म्हारा। चिट्ठी पढ़ने पाछो बेगो आ। बैनड़ तो लिखे है थाने ओळमा रे बाबूजी, बेच दियो घर बार, खेती बाड़ी रो रुजगार। म्हाने तो भिजवा दे म्हारे सासरे रे, एकला रह गया मायड़ बाप, उनरी कुण करे संभाल। दुखड़ा सूं फाटे है म्हारो काळजो रे, म्हाने आकर तू संभाल। इण चिट्ठी ने तार समझ कर आव, आव रे। ओ लाडल बीरा म्हारा, ओ लाडल बीरा म्हारा। चिट्ठी पढ़ने बेगो पाछो आ। अरे भंवरलाल जी, आप अठे? घरां गयो थो, काकी सा मंदिर गया है। आ चिट्ठी। अरे भाई, तू ही पढ़ने सुणा, कांई लिख्यो है? पूज्य बाबूजी, सादर प्रणाम। धंधे में फंसियोड़ो होणे रे कारण चिट्ठी भिजवाणे में देरी होगी। हाँ, हाँ। पण अब चिंता री कोई बात नहीं। इण चिट्ठी रे साथ हवाई जहाज रा दो टिकट भेज रियो हूँ। अठे आणे रे लिए खर्चा के वास्ते यो ड्राफ्ट भेज रियो हूँ। आगे पढ़, आगे पढ़, कांई लिख्यो है? आपने लेवण रे वास्ते मैं हवाई अड्डे पर आऊंगो। आपरो बेटो राहुल। अरे, दे, दे। इनमें ड्राफ्ट और टिकट दोनों है। देखो, देखो, म्हारो राहुल म्हारे वास्ते दो हवाई जहाज रा टिकट भेजिया है। म्हारे और आपरी माँ रे वास्ते। अब म्हारा सब दुख दूर हो जावेगा। मैं नी कहतो थो कि म्हारो राहुल कदेई नहीं भूल सके। वो लाखां में एक है, लेकिन थां सब म्हारे पर हंसता था, विश्वास नहीं करता था, मने पागल समझता था। लेकिन म्हारो राहुल, राहुल लाखां में एक निकलियो और आज साबित कर दियो कि वो सबसूं अलग है। ए राहुल री माँ, रे तुलसी, देख, देख, राहुल आपां रे वास्ते हवाई जहाज रा दो टिकट भेजिया है। देख, राहुल री माँ, जिंदगी भर झोपड़े में बितायो, लेकिन आज बेटा रा ठाठ देख, कांई कोठी बणाई है। बाबूजी, इन सब चीजें हाथ मत लगाओ, बहुत कीमती है, बिगड़ जावेगी। हाँ, हाथ मत लगाओ, बहुत कीमती है। चालो। राहुल रा बाबूजी, खुशी से यूं बावळा नहीं बणो। क्यों? बावळो क्यों नहीं हूँ? अरे आपरे बेटा री चीजां रे मैं हाथ नहीं लगाऊंगा तो पछे कुण लगावेगा? हैं? या बात तो आपरी साची। तुलसी। राहुल। हाँ? बेटा, ई फोटो में थारे सागे कौन है? ओह, I am sorry mummy, मैं तो थने बताने भूल गयो। आ है नीलम, यानी कि मारी वाइफ, थारी बहू। तू ब्याह कर लियो और थारे माँ बाबूजी ने खबर कोनी की? कम ऑन मम्मी, अरे अठे तो मने काम काज में फुर्सत ही कठे मिले। थे तो जानता होलो कि अठे लाइफस्टाइल कितनी डिफरेंट है, यानी कि अलग है। इलिए तो मैं था लोगों ने सामने सूं टिकट भिजवा के सीधा अठे बुलवा लिया। तो पछे म्हां लोगों ने लेवण वास्ते तू एकलो क्यों आयो? थारी बीनणी कठे है? अरे, वा तो अस्पताल में है। अस्पताल में? अरे, मैं तो थारे खुशखबरी बताने भूल गयो। नीलम रे टाबर हुयो है, थे लोग दादा दादी बन गया हो। वाह बेटा वाह, तू तो बहुत बड़ो जादूगर निकलियो। जियां मदारी एक एक करने करतब दिखावे, तू एक एक छोटी छोटी खुशियां मनाने थारे माँ बाप के कलेजा पर न्योछावर कर दियो। बस, अबे और कोई खुशी मत बताजे बेटा, नहीं तो खुशियां रे बोझ थारा माँ बाप बर्दाश्त नहीं कर पाएगा। वाह, देखे तुलसी, आपरो बेटो कितनो समझदार है। इने लाग्यो कि एक एक छोटी खुशियां सुनेगा तो मारा माँ बाप ने मजो नहीं आवेगा। ई वास्ते अठे बुलाने सारी खुशियां न्योछावर कर दी, ताकि जिंदगी में और कोई अरमान नहीं रह जावे। दादा दादी केलाणे रो, सास ससुर कुहावण रो। वाह, वाह। आखिर तू बेटो कीरो है? मारो, भंवरलाल रो, भंवरलाल रो। बेटा, तू अबार रे अबार मने अस्पताल ले चाल। मैं आपणी बहू से मिलणो चाहूँ हूँ। माँ, मैं वणे लेवणी तो चाह रियो हूँ। वैसे भी व्यां लोगां ने छुट्टी मिलने वाली है। पण बेटा, मारी इच्छा थी कि मैं माँ, मने या आदत थारी बिल्कुल पसंद कोनी। जद वे आवेला तब देख लीजे तू। थने मारे साथे आने री कोई जरूरत नहीं। मैं चालूं हूँ। राहुल रा बाबूजी, मने लागने लाग्यो है कि अब आपणो बेटो आपणो नहीं रह्यो, परायो हो गयो है, बदल गयो है, बिल्कुल बदल गयो है। नहीं तुलसी, इसी बात नहीं है। जब टाबर छोटा होवे नी, तो वे माँ बाप री बात मान्या करे। पछे माँ बाप बूढ़ा हो जावे तो वाने टाबरां री बात माननी पड़े है, माननी पड़े। ओ नो डैडी, नौकरां ने बुलवा कर बेमतलब रो खर्चो बढ़ाने री कोई जरूरत नहीं है। इंडिया सूं राहुल रा माँ बाप ने बुलवा लिया है ना, आज री फ्लाइट सूं आने वाला है। हो सके पूंच भी गया हो। यस डैड, आज ही अस्पताल सूं डिस्चार्ज होने वाली हूँ। हाँ, और कुछ? हाँ, मैं आपणो ख्याल रखूंली। Okay, bye. I love you daddy. Oh darling, आने में घणी देर कर दी। फ्लाइट लेट थी डार्लिंग, इसलिए लेट हो गयो। बस बाबूजी ने बंगला पर छोड़ने सीधा अठे ही आयो हूँ। Thank God, अब मन्ने शांति मिली है। पतो है, मने तो घणी फिकर हो रही थी। अगर बे नहीं आवेगा तो इन्हें कुण संभालेगा? कुण इन्हें दूध पिलावेगा? कुण इन्हें मालिश करके नहावेला? कुण इरा कपड़ा धोवेला? छी, मैं तो नहीं कर सकूं। एनीवे, thanks a lot Rahul, थे मारी सारी चिंता दूर कर दी। प्लीज एक काम करने, अब इन्हें तू संभाल। हाँ। अले, अले, अले। आजा। हाँ। अले, अले, आजा। Let's go, darling. ओके। कम, अले, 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 अले। हाँ, चालो। अरे बेटा, बठे ही ठहर। माँ बनने के बाद पहली बार ये घर री दहलीज उल्लांघ री है। थारी और मुन्ना री आरती और नजर उतार लूं। राहुल, what is this? मने आ बेवकूफी भरिया इंडियन रीत रिवाज में कोई दिलचस्पी नहीं है। राहुल, बेटा राहुल। ओ my God, Rahul, राहुल, ये क्या बेहूदगी है? सच्चे मैं तो पागल हो जाऊंगी। प्लीज, प्लीज तू आ लोगां ने समझा दे कि यो कूड़ो अठे सूं हटा दे। Do you understand? हाँ। माँ, बाऊजी, अब मैं कियां समझाऊं थां लोगां ने? आ रामदेव जी री फोटो, ने नारल, ने अगरबत्ती, ने दियो, आ सब देश में अच्छा लागे, अठे नहीं। हटाओ आने। तने कियां समझाऊं रे बेटा, कियां समझाऊं कि ये बाबा रामदेव री कृपा सूं तू ये धरती पर आयो है, ये धरती पर आयो है। ओ, अले, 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 अले। अले, अले। राहुल। हाँ? आ लोगां रो मिनणी मिनणी बात करणो मने बिल्कुल पसंद नहीं है। समझा दे वाने। अरे हाँ, बोल दे वाने कि तने भी बेटा बेटा करके ना बुलावे। अरे, सोसाइटी रा लोगां ने ठा पड़ेला कि थारा माँ बाप इतरा उज्जड़ गंवार है, तो आपणी काई इज्जत रह जावेली? काई हुयो राहुल? ओ बेटा। अरे, ले, ले। काई करो? छोड़ो इने, हाथ क्यों लगा रहे हो? गंदा हाथां सूं बच्चा ने इन्फेक्शन नहीं हो जावेला? यो काई केवे है बीनणी? बे बीनणी, मतलब कि चेप नहीं लागी जावेला, बीमार नहीं हो जावेला? डोकरी, मैं काई बोली बारे? मने ये घटिया इंडियन रीत रिवाज में कोई भी जरा सा भी इंटरेस्ट नहीं है। राहुल, समझा ने आने। माँ, तू थारे कमरे में जा, बिना बुलाए मत आया कर, बिना कुछ कहे कुछ मत किया कर, प्लीज। मैं थाने हाथ जोड़ूं। रघुवीर सिंह जी, आपरी चिट्ठी। कानाराम जी, म्हारी कोई चिट्ठी आई? ना जी, सुबह शाम आता जाता थे पूछता ही रेवो हो, पर चिट्ठी तो लिखेला जद ही आवेला। साची केवो। पर बाऊजी मने कियां भूल सके है? राहुल, ए राहुल, उठ ना। देख रो, ये रोन म्हारी नींद खराब कर रियो है। सच्ची मैं तो बहुत कंटाल गई हूँ। इने ले जा और थारी माँ ने दे आ। राहुल, सुन रहे ना? हाँ, सुन। हाँ। नींद खराब करे बहुत। अले, अले। ओ। ल्या। ओ, ओ, आ। ल्यो आपरा पोता। अरे, अरे बेटा, अरे, अरे। संभाल के। अणगिणत है उपकार उणरा, या कदे मत भूलजो। भूलो भले हर बात पर माँ बाप ने मत भूलजो। बाप ने मत नहीं बेटा, नहीं, मां ठीक है। तू जा, जाने केक काट, जा, जा, जा। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Rohan. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Rohan. Happy birthday to my dear child, Rohan. नहीं मम्मी, मैं केक रो पहलो टुकड़ो दादा दादी रे हाथ से खाऊंगा। दादा दादी, थे बठे क्यों खड़ा हो? अठे आओ। नीलम, पोता ने केक खिलावण वास्ते स्पेशल रूप से बुलाया गया लागे। एकदम उजड़, गंवार, कार्टून नंबर 1 है। अरे, काई बात करो? ये रोहन का दादा दादी नहीं, इंडिया सूं बुलाएड़ा मारा खानदानी नौकर नौकरानी। यों ने पाल पोस ने बड़ो कियो है, ई वास्ते यों ने दादा दादी बोले हैं। बस, बहुत हो गयो। चुपचाप अठा सूं चालो। मैं पूछूं, आखिर थे लोग चाहो कई? क्यों लारे पड़े थे लोग मारे? क्यों इज्जत खराब करना चाहते लोग मारी? और माँ, मैं तो थाने मना कियो थे लोग नहीं आलो वटे। ना, ना बेटा, ये तो बहुत मना कियो, पण रोहन जद आपरी कसम खिला दी तो। रोहन, रोहन, रोहन। अगर रोहन सौगन काढने कहतो थे लोग कुएं में पड़ जाओ, थे लोग पड़ जाता? अगर वो कहतो थे लोग कपड़ा उतार सड़क पर नाचो, थे लोग नाच लेता? अरे माँ, वो टाबर है, टाबर। पण इण उम्र में थारी अकल गई कठे? आखिर गंवार हो नी, गंवार तो गंवार ही रेवेला। हाँ। थारी तो, मारे बाबूजी ने गंवार बोलियो। चंदा री माँ, कई यो आपणो बेटो है? हाँ, राहुल रा बापू, यो आपणो ही बेटो है। आपणी तकदीर में बेटो नहीं होनी, सो अरदास करने बाबा रामदेव से भीख मांगने लाया। और भीख में तो खोटा सिक्का ही मिले है राहुल रा बापू, खोटा सिक्का ही मिले है। पेट में 9 महीने राख्यो, दूध पाने मोटो कियो। पेट में 9 महीने राख्यो, दूध पाने मोटो कियो। पण कसाई आज उण माता रो दिल तो दुखा दियो। भगवान कोई रूप है माँ, बात सांची मानजो। भूलो भले हर बात पर माँ बाप ने मत भूलजो। माँ बाप ने मत भूलजो, माँ बाप ने मत भूलजो। चंदा, मैं ऑफिस जा रियो हूँ। रुको 1 मिनट। ओ लिफाफो लेता जाओ, ऑफिस जाता जाता पोस्ट रा डब्बा में नाखता जाइजो। तू तो हाँ पागल है चंदा, इतरा बरसां सूं तू थारे भाई ने राखी भेज री है, कदी थारा भाई रो जवाब भी आयो? खैर, उनरो तो छोड़, थारा माँ बाबूजी ने विदेश गया इतरा बरस वे गया, वे आज से थने याद भी करिया? वीरे बाद भी तू उनारे नांव री माला जपती रेवे। वे लोग परदेस में है, जाणे कांई मजबूरी में होवेला। थे देखता जाओ, जिया मारा भाई मारे माँ बाबूजी ने बुलाया है ना, आपा ने भी जरूर बुलावेला। हाँ, हाँ, वो थारो भाई है नी, बुलावेला तो पहुंच जावाला। बस, बस, घणी होगी, अब आप पधारो। Good afternoon, ma'am. Yeah? A mail from India. Thank you. Most welcome. थांसूं बिछड़ के एक पलक भी बहना रह नहीं पाऊं मैं। कदे नहीं बीरा आपां बिछड़ांगा। ओ बिछड़ गया तो नहीं भूलांगा, है वचन यो म्हारो। चांद भी प्यारो प्यारो, फुलड़ा भी प्यारा, फुलड़ा सूं प्यारो नानो बीरो म्हारो, ओ फुलड़ा सूं प्यारो नानो। रोहन। हाँ? कठे गयो थो तू? दादा दादी रे वास्ते दवाई लेने। यो सब तने कुण सिखायो? कुण सिखायो? दादाजी बीमार है तो दवाई तो देनी ही चाहिए ना। रोहन, स्टूपिड, जबान लड़ावे तू। मम्मी, मैं डैडी ने सब बोल दूंगा। डैडी, डैडी, मम्मी जद बाहर जावे तो दादा दादी रे रूम रा हीटर बंद कर देवे। दादा दादी ने कुछ भी ओढ़ने कोनी देवे और शॉल और कंबल भी कबर्ड में लॉक कर देवे। अच्छा, तो थारा दादा दादी थने मम्मी रे खिलाफ बोलनो भी सिखा दियो? लिसन रोहन, थने वो सब करनो है जो माँ लोग केवेला। Do you understand? क्योंकि माँ लोग थारा माँ बाप है। तो फिर डैडी, दादा दादी आपरा माँ बाप नी है? रोहन! डैडी, अगर थे थारे माँ बाप रो कहणो नहीं मानो, तो मैं थारो क्यों मानूं? रोहन! तू म्हारे सामने जबान लड़ावे? तू म्हारे सामने जबान लड़ावे? हाँ? हाँ? माँ, तू हट जा! हाँ? तुलसी! We have decided to operate, right? Yes, doctor. All right. कई बात है बेटा? डॉक्टर कई कह रिया? डॉक्टर कह रियो कि पग में जहर फैल गयो है। हैं? पग काटनो पड़ेला। हैं? इरे अलावा और कोई इलाज नहीं है? नहीं बाबूजी, प्राण जाणे रो खतरो है। बेटा, कुछ भी करने थारी माँ ने बचा ले बेटा, थारी माँ ने बचा ले। मिस्टर राहुल, एक्सीडेंट के ऐसे केस में सिर्फ दो ही इलाज हैं। या तो 25-30 हजार डॉलर्स खर्च करें, जिससे पांव बचाया जा सकता है। अगर मरीज गरीब हो या अनाथ हो और उसके पास पैसे नहीं हैं, तो पांव तो कटवाना ही पड़ेगा। मगर मेरी समझ में ये नहीं आया कि आपके पास तो पैसों की कोई कमी नहीं है, फिर भी आपने अपनी माँ की टांग कटवाने को क्यों कहा? डॉक्टर साहब, नीरव में साथे रेवता रेवता बिजनेसमैन सूं एक ही बात सीखी है कि पैसों रो इन्वेस्टमेंट इसे जगह करना चाहिए जठे सूं वे डबल होने पाछा मिले। बराबर है। Then okay. Okay, मैं चलता हूँ। Thank you. राहुल, तू ही सोच, अगर 25-30 हजार डॉलर वी डोकरी रे पीछे खर्च कर नाखता, तो आपां ने मिलतो काई? टोटल लॉस, पूरो पूरो नुकसान। वाह बेटा वाह, तू तो बहुत बड़ो व्यापारी निकल्यो। वाह, मैं समझो वीसूं भी बड़ो व्यापारी, चालाक। तू ठीक केवे बेटा, पैसा री लागड़ी बठे ही लगाणी चाहे जठे दुगनी होने मिले। मैं तो धूप, छांव, गर्मी, बरसात, सब में मेहनत करने तने पढ़ायो, लिखायो, बड़ो करियो और अठे तक पहुंचायो। वीरी कीमत काई? बाऊजी, हर माँ बाप आपणे टाबर ने पढ़ावे, लिखावे, पाले, पोसे, थे इणमें कई नयो करियो? बेटा, तने विदेश भेजवा वास्ते मैं म्हारी प्यारी जमीन गिरवी रख दी, थारी बेन रा गेणा गिरवी रख दिया, थारी माँ रा गेणा गिरवी रख दिया, जिन्हें आज तक मैं नहीं छुड़वा पायो। वीरी कीमत काई? बाऊजी, परदेस भेजने री जिद थारी थी, म्हारी नहीं। थने 2 लाख रुपया री जरूरत थी, थारी बहन रो ब्याह टालने। आपरे बाप दादा री आखिरी निशानी, आपरो खेत बेच दियो और तने पैसा भेज्या मैं। और अपने बेटे री खुशी रे कारण मैं म्हारो अंगूठो कटवा लियो, बीकी कीमत काई? अरे थारी बेन रा ब्याह था, तो तू नहीं आयो, तो मैं अपनो घर बेच दियो। यो लखपति, करोड़पति राहुल को बाप घर से बेघर हो गयो। जोधपुर री सड़कां पर ठेलो चलायो, मेहनत मजूरी की और आपणो पेट पाल्यो। बीकी कीमत काई? थे जो कुछ भी करियो वो थारो फर्ज हो। और बेटा रो फर्ज काई नहीं? तो बोलो बाऊजी, कित्ता हुआ थारा फर्ज री कीमत रा? बोलो बाऊजी, कित्ता हुआ थारा पैसा? अबार देवण ने तैयार हूँ मैं। नीच, कमीण, थारे बाऊजी सूं हिसाब मांगे है। नालायक, अरे हिसाब ही मांगणो है ना, तो उण माँ बाप सूं हिसाब मांग, जो बेटे रे वास्ते उणरी जुदाई में मछली री तरिया तड़पे है। अरे हिसाब ही मांगणो है ना, तो मांग उण मात रो, जो थारे जन्म के वास्ते देवी देवता सूं मन्नत मांगिया, कठे कठे जाके कितरी कितरी बार देवी देवताओं ने मनाया और फिर भी हिसाब ना समझ में आवे ना बेटा, तो दे हिसाब म्हारी ममता रो और प्यार सूं चुंगायेड़ा दूध री बूंद बूंद री कीमत दे बेटा। अरे देवी देवता म्हारे लिए नहीं, लोगां रा बांझपण रा ताना नहीं सुणना पड़े। थे लोग मूं निराधार ने पैदा करियो, पछे परदेस भेज दियो। और माँ, कान खोल कर सुण लो, आज जो कुछ भी मैं बण्यो हूँ, वो थारे कारण नहीं, सिर्फ नीलम रे बाऊजी रे कारण। और रही बात थारा चुंगाड़ा दूध रा, बिसो दूध अठे 1 डॉलर प्रति लीटर मिले है। बोल, कित्ता हुआ थारा चुंगाड़ा दूध रा? कीमत लगावे म्हारे दूध री, कीमत देवे म्हारे दूध री, कीमत देवे। सुणो चंदा रा बाऊजी, म्हारे दूध री कीमत देवे। अठे तो म्हारे दूध री कीमत पूरी मिलगी। अब नहीं रहणो अठे मने, 1 मिनट भी नहीं रहणो। ले चलो, ले चलो। ठीक कह रही है तुलसी, ठीक कह रही है। हाँ, गलत जगह पर वक्त, पैसा और ममता री लागत लगा ली है। तुलसी, उठ। ममता रे इण व्यापार में आपां पूरी तरिया सूं ठगा गया, तुलसी। बर्बाद हो गया। आपां नुकसान बहुत कर लियो है आपणो। अब अठे नहीं रेवांगा तुलसी। चाल, आपां नहीं रेवांगा। चाल। अरे, अरे, आप कठे जा रिया हो? आप रुक जाओ। आज रात री हवाई जहाज सूं आपने देश भेज देवेला। आप खाली अबार रुक जाओ। आखिर तू चावे कई है? यां लोगां ने टिकट रा पैसा देकर भिजवा दे? पागल तो नहीं होगी तू? ऐसी कोई बात नहीं है। तो? सुन। दादाजी, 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 आप प्लीज मत जाओ, आप अठे रहो, प्लीज, प्लीज। रोहन, दादाजी। दादा दादी पाछा आ जावेला, दादा दादी ने जावा दे, तू अंदर लेट हो रिया हो, जल्दी करो। अरे, ड्राइवर, गाड़ी निकालो। दादाजी, दादाजी। अरे रोहन, दादा दादी पाछा आ जावेला। रोहन, तू अंदर चाल, तू भीतर चाल। तू भीतर चाल, रोहन। दादाजी पाछे आवेला नी? जरूर आवेला, बेटा। दादाजी, बेटा। दादाजी, आप प्लीज मत जाओ ना। रोहन। प्लीज, दादी, अरे, प्लीज। रोहन। दादाजी। अरे बेटा, तू, दादा दादी जरूर आवेला, तू भीतर चाल। दादाजी। रोहन, तू चाल, चाल बेटा, चाल। अरे, आ जावेला। चल। कांई होयो? लागे है गाड़ी बंद पड़ गई है, धक्को लगाणो पड़ेला। ओह, धक्को लगाणो पड़ी? हाँ। माँ, थाने भी। आओ। कांई देख रिया हो? देख नहीं रियो हूँ, सोच रियो हूँ कि खुशियां री कतरी झोलियां लेकर अठे आया था और अबे खाली झोलियां लेकर पाछा जा रहे हैं। खुद रे मूंडा रा निवाला थाने खवाया आज तक। खुद रे मूंडा रा निवाला थाने खवाया आज तक। वांने ठोकर मारता आई नहीं थाने लाज तक। अणगिणत है उपकार उणरा, या कदे मत भूलजो। भूलो भले हर बात पर माँ बाप ने मत भूलजो। बाप ने मत भूलजो, माँ बाप ने मत भूलजो। तुलसी, जद वो जा रियो हो नी, तो मैं बीके चेहरा पर पढ़ लियो हो, वो पाछो लौट के कदे नहीं आवेगो। पण वो इयां क्यों करेला? थोड़ा सा पैसा बचावण री खातिर वो आपां ने गली रे कुत्ता री तरियां वीराना में छोड़कर चलो गयो, मरवा री खातिर। आपणी ही औलाद आपणी नहीं रही। हे बाबा रामदेव जी, आज के पछे जो मारे जिसी कोई पण अभागण बांझण थारे दर पर आवे नी, तो बीने दुत्कार के भगा दीजो। पण मेरी अरज सुणकर इस एहसान फरामोश औलाद मत दीजो बाबा राम। बाबा रामदेव ने क्यों भलो बुरो केवे? बाबा ने याद कर, बाबा सब अच्छो करे। आप लोग कौन हैं? अरे, आप तो म्हारे देश का लागो हो, पर अठे कांई कर रिया हो? किणरी बाट जो रिया हो? यमराज री बाट जो रिया हां। मैं समझ्यो कोनी। औलाद होता थके बांझण माँ बाप। म्हारा बेटा पर घणो भरोसो हो, पण माँ बाप ने अठे विश्वासघात करीने मरणे वास्ते छोड़कर चलो गयो। समझ गयो। जिणरे पास जो चीज होवे है, वो उणरी कदर नहीं जाणे है। म्हारे माँ बाप नहीं है। माँ बाप री कांई कीमत होवे है, मैं अच्छी तरह जाणूं। मैं तो टाबरपण सूं अनाथ हूँ। माँ बाप रे प्यार ने तरसतो रह्यो। या तो बाबा रामदेव री दया हुई कि माँ बाप के रूप में थे मन्ने मिल गया। भले ही थारो बेटो थाने ठुकरा दियो, पण बाबूजी, थारो यो बेटो थाने सर माथे पे राखेला। बाबूजी, चालो म्हारे सागे घरां चालो। धन्य बेटा, धन्य है थारा माँ बाप जिको तने पैदा करियो। अरे बेटा, लोग तो बेटा ने गोद लेवे, तू तो माँ बाप ने गोद ले रियो है। आओ बाबूजी, आओ। चाल तुलसी। आओ। चाल बेटा। आओ। दिनेश जी। अरे नंदकिशोर जी। हेलो दिनेश जी, कियां हो? कियां हो? ठीक हूँ। पधारो। आओ, बिराजो। आप हैं म्हारा पार्टनर नंदकिशोर जी। नमस्कार। नमस्ते। और नंदकिशोर जी, आप हैं म्हारा बाबूजी। बाबूजी? आप तो कहता था कि म्हारा माँ बाबूजी। अरे, वा बातां बाद में करांगा। अच्छा, पहले ये बता, मार्केट का हाल कांई है? चल, बठे बैठ के बात करां। आ। अरे नंदकिशोर जी, थे अठे बिराजो। ये बता, मार्केट का कांई हाल है? दिनेश जी, बाजार रा हाल तो खराब ही है। जद सूं मार्केट में गैलेक्सी हीरा आया है, आपरो सारो ऑर्डर कैंसिल हो गयो है। देखो ये पैकेट। मने दिखा बेटा। बाबूजी थे। थारे कने हीरा देखवा को कांच है? हाँ, हाँ बाबूजी। दिखा। नंदकिशोर जी। हाँ, लो। लो बाबूजी। अरे, थारे हीरा में तो खोट है। हीरा री कटाई छटाई भी खराब है। बाबूजी, थे हीरा रे? हाँ बेटा, बेटा तरासणे में तो बहुत बड़ो धोखो खायो है, पण हीरा री कटाई छटाई और बीका दोष दूर करवा में थारे बाबूजी रो हाथ कोई नहीं पकड़ सके। मैं कहूं वो खामियां दूर कर दे, फिर देखजे थारा हीरा मार्केट में चमत्कार कर देगा। बाबूजी। हाँ। तो ऑफिस चालां। चल। आओ नंदकिशोर जी। चलो। आओ। अच्छा, वेरी गुड। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, thank you Nandkishore जी। कांई बात है बेटा, कोई खास खुशखबरी? बाबूजी, कमाल हो गयो, कमाल हो गयो। हाँ? आपारा नया हीरा मार्केट में हंगामा कर नाख्या। हाँ, हाँ। गैलेक्सी हीरा ने तले बिठाकर मार्केट रा सारा रिकॉर्ड तोड़ नाख्या। और तो और बाबूजी, बेल्जियम सूं आपारे हीरा रा ऑर्डर पर ऑर्डर आ रिया है। बाबूजी, थे तो मने कियो हो नी कि मैं आपने अठे बुलाकर था पे एहसान कर्यो है। नहीं बाबूजी, थे अठे पधार कर मने बचा लियो। मनख री कांई औकात है बेटा, वो तो निमित्त मात्र है। बचावण वालो तो वो रूणीचे रो बाबो रामदेव है। जय रामसा पीर री। जय रामसा पीर री। अरे सेठ जी, पधारो, पधारो। जय रामसा पीर। जय रामसा पीर री। सेठ जी, आज थे रास्ता कीकर भूल गया? बाबा रे दूज रो दिन बाकी बच्यो है। आप तो जाणो ही हो, अठो रो पूरो राजस्थानी समाज बाबा रो जन्मोत्सव घणो धूमधाम से मनावे है। गेल री साल भी इण उत्सव री अगवाणी आप ही करी ही। म्हारी भी यही इच्छा है कि इण साल आरती आप ही उतारो। अरे। हाँ बेटा, म्हारी भी इच्छा है, ई साल भी आरती तू ही उतार। बाबूजी, यो तो म्हारो सौभाग्य है कि बाबा रामदेव रे जन्म उत्सव में मने भाग लेण रो मौको मिल रह्यो है। मैं जरूर आवला। अरे, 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 म्हारे नी, दादाजी रे पैर छू। जीवतो रे। अरे जीवतो रे। हाँ, हाँ, पधारो सा, आओ। कांई बात है जी? कांई होयो? आपरी आंख्यां में आंसू? बालक ने देखने मने रोहन की याद आ गई। वो भी इतरो बड़ो हो गयो होवेला। कितना साल हो गया बीने देख्या, किसो लागतो होवेला। अरे रोहन, हाल तक तैयार नहीं हुयो? जागरण में चालणो कोनी कांई? सॉरी पापा, आपां 10 मिनट में तैयार होके आऊं। ओके, बी क्विक बेटा। गुड, तू तैयार होगी? हाँ। बोलो रामदेव बाबा री जय। हे जी रे। हे रुणिचे रा राजा अजमाल जी रा कंवरा। हे रुणिचे रा राजा अजमाल जी रा कंवरा। मैणादे रा लाल राणी नेतल रा भरतार, म्हारो हेलो सुणो सा रामापीर जी। हे जी रे। हे भागो तो केसरिया सोवे, भागो तो केसरिया सोवे, पैचो किलंगीधार। हाथ विराजे नेजो थारे लीले रा असवार, म्हारो हेलो सुणो सा रामापीर जी। हे जी रे। हे हरजी भाटी लीला गावे, हे हरजी भाटी लीला गावे, डाली चंवर डुलावे, लाछा सुगणा करे आरती, महिमा कही ना जावे, म्हारो हेलो सुणो सा रामापीर जी। हे जी रे। थे पीरां रा पीर, म्हारो हेलो सुणो सा रामा पीर जी। ओ जी रे म्हारो हेलो सुणो सा रामा पीर। ओ जी रे म्हारो हेलो सुणो सा रामा पीर जी। ओ जी रे म्हारो हेलो सुणो सा रामा पीर। ओ जी रे म्हारो हेलो सुणो सा रामा पीर जी। ओ जी रे म्हारो हेलो सुणो सा रामा पीर। थे लोग अठे भी म्हारा पीछो नहीं छोड़िया। हाँ? चुपचाप चला जाओ अठा सूं। क्यों? क्यों चला जावां? तू होवे कुण है म्हाने चला जाओ केवण वालो? थारी हैसियत कांई है? अच्छा, तो सोसाइटी रे सामने थे लोग मने नीचा दिखाणा चाहो? मैं फेर बोलूं, भलो चाहो तो चुपचाप चला जाओ, नहीं तो। नहीं गया तो कांई करेला तू? बोल, कांई करेला? ओ my God! बड़ां सूं बात कियां किया जाए है, पहला या सीख के आ, जा। What? A mister, थाने बीच में टांग अड़ाने री कोई जरूरत नहीं है। यो म्हारो घरेलू मामलो है। मैडम, ना तो मने टांग अड़ाने री आदत है और ना ही मने शौक। पण या थारे घर रो मामलो नी है, म्हारे घर रो मामलो है, समझ्या? जाणो हो ए कुण है? म्हारा माई बाप, म्हारा माई बाप। हाँ दिनेश जी, थाने कोई गलतफहमी हुई है। ए राहुल रा खानदानी नौकर नौकरानी है। हाँ, हाँ, या बराबर बोले है। देख्यो होयला, कोई रो घर में चाकरी करण रो मतलब यो तो नी कि ए म्हारा माई बाप नी। अरे दुख तो राजा हरिश्चंद्र ने भी पड़्यो, भंगी रे घर मेलो ढोयो, पर रह्या तो राजा हरिश्चंद्र ही। तो तू कान खोलने सुन, या थारा नहीं, या म्हारा माँ बाप है। तू इनरी चिंता छोड़ ने थारी चिंता कर। तू जाणे कोनी मैं कुण हूँ। मैं जाणूं, मैं तने अच्छी तरिया जाणूं। तू ससुर जी रो खरीदोड़ो लुगाई रो गुलाम है। अरे आपरे देवी देवता स्वरूप लाचार माँ बाप ने गांव सूं अठे बुलाकर घर में नौकर नौकरानी बनाने वालो राहुल है। काम निकल जाने रे बाद दूध री मक्खी की तरिया बाहर काढ़ जंगल में मरण खातर छोड़ने वालो तू बेदर्द कसाई है। हाँ, धिक्कार है ऐसे बेटे पर। शांति राखो भाइयों, शांति राखो। मैं तो राहुल रो म्हारे पे एहसान मानूं। ओ जो आने घर से न काढ़तो, तो म्हारे जैसे दुखिया ने स्नेह करने वाला माई बाप कठे सूं मिलता? मैं तो। दिनेश जी, आरती रो वखत होई गयो, पधारो। दादाजी, दादी। रोहन, रोहन। दादाजी, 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 दादाजी। Let's go. अरे राहुल, बाबा की आरती और प्रसाद तो लेके जा। या श्योर। भाइयों और बहनों, आज तक मैं देवी देवता री पूजा करतो आयो हूं। आज म्हारे सामने साक्षात भगवान स्वरूप श्री हरि, माता लक्ष्मी स्वरूप म्हारा माँ और बाबूजी खड़े हैं। आज मैं इनरी आरती उतारूंला। धन दिया सब कुछ मिले, माँ बाप पर नहीं मिल सके। धन दिया सब कुछ मिले, माँ बाप पर ना भूलजो, अणगिणत है उपकार उणरा, या कदे मत भूलजो। माँ बाप ने मत भूलजो, माँ बाप ने मत भूलजो। मरण खातर वन में छोड़्या खुद के ही माँ बाप ने। मरण खातर वन में छोड़्या खुद के ही माँ बाप ने। धूड़ उणरी जिंदगी, धिक्कार उणरे पाप ने। बेटा नहीं बै कंस है, उण पर थे धूल उछालजो। भूलो भले सब कुछ मगर माँ बाप ने मत भूलजो, माँ बाप ने मत भूलजो, माँ बाप ने मत भूलजो। रोहन, रोहन, चल। रोहन, चल, चल अठे सूं। दादाजी। रोहन, चल। दादाजी, दादी। Let's go. दादाजी। Come on. दादी। चल। चल। दादाजी। हेलो। मैं दिनेश बोल रह्यो हूँ माँ। राहुल री गाड़ी रो एक्सीडेंट हो। काई? रोहन रे फूल री छड़ी भी नी लागी है। पण काई होयो बेटा? राहुल और नीलम घणा सीरियस है। आप जितनी जल्दी हो सके आप जॉर्ज अस्पताल में पहुंच जाओ। ठीक है। राहुल रा बापू, चलो जल्दी अस्पताल चलो। राहुल री कार रो एक्सीडेंट हो गयो। चलो जल्दी चलो। क्यों? उणरो शोक मनावण ने? नहीं, नहीं, आपरा मुंडा सूं इसा आंसू मत बोलो। आपणा बहू बेटा जीवन और मरण रे झूले रे बीच झूल रिया है। किणरो बेटो, किणरी बहू? इसा बेटा बहू जो माँ बाप ने मरने से पहले मसाण में पहुंचा दे। वे मरे तो मरे, इसा पापियां ने तो सजा मिलणी चावे। नहीं, नहीं, इतरा कठोर मत बणो। गया वखत ने तो घोड़ा भी नहीं पहुंच सके। आपणा बहू बेटा सूं इतरी दूरियां मत बढ़ाओ। दूरियां तो अब जमीन और आसमान जितनी बढ़ चुकी है। मैं नहीं जाऊंगा तुलसी, बिल्कुल नहीं जाऊंगा। ठीक है, मत जाओ। बाप हो ना पत्थर सूं भी कठोर, पर मैं तो माँ हूँ। मैं आपरे बेटा ने जीवन और मरण रे बीच झूलतो सहन नहीं कर सकूं। तू भी नहीं जावेगी तुलसी। आज तक तू म्हारी छाया बनकर रही है, आगे भी रेवेला। या म्हारी आज्ञा है। धणी री आज्ञा रो पालन करणो हर लुगाई रो धर्म होवे है, पण साथे साथे बेटी और बेटा रे वास्ते फर्ज भी होवे है। और ई वखत म्हारे पति री आज्ञा रो पालन करणे सूं बड़ो म्हारो फर्ज है। म्हारे मरते हुए बेटा रे पास म्हारो होवणो है। आज पहली बार, आज पहली बार म्हारे जीवन में थारी आज्ञा रो उल्लंघन करूं। मन्ने माफ कर दे, मन्ने माफ कर दे। कठे है मारो राहुल? मने जल्दी से उनरे पास ले चालो। राहुल और नीलम रो ऑपरेशन चाल रह्यो है माँ। दोनों रो बहुत खून बह गयो है। मां में सूं कोई रो खून उनरे खून से मैच नहीं कर रह्यो। क्या हुआ? खून का बंदोबस्त हुआ? डॉक्टर साहब, मैं थासे फिर रिक्वेस्ट करूं, थे मारो खून ले लो। डॉक्टर साहब, आप मारो खून ले लो। मैं आपसे कितनी बार कह चुका हूँ, आप में से किसी का खून मैच नहीं करता है। डॉक्टर साहब, थे मारो खून ले लो, मैं राहुल री माँ हूँ। ओके, कम ऑन, आइए। सॉरी मैडम, आपका खून आपके बेटे के साथ मैच नहीं हो रहा। ये काई बात कर रहे हो डॉक्टर साहब? ये कियां हो सके है? मैं राहुल री माँ हूँ, मैं पैदा करियो है। ये देखो माँ, थे धीरज राखो। ऐसा बहुत बार होता है कि माँ का खून अपने बच्चे के साथ मैच नहीं होता है, लेकिन आपका खून आपका बहू के साथ मैच होता है। समधण जी, मां पर कृपा करो, दे दो मारी बेटी ने थारो खून। बचपन में एरी माँ नहीं ही, ई लिए माँ रो सुख दुख काई होवे है, बीने पतो नहीं। ई लिए मैं आपसे प्रार्थना करूं हूँ, मारी बेटी ने माफ कर दो। थे बोलो, उतरी संपत्ति थाने देवण ने तैयार हूँ। 2 लाख, 5 लाख, 10 लाख। बस समधी जी, बस। थे भी थारी बेटी रे जीवन वास्ते कीमत लगावा तैयार हो गया। हाँ, थे तो व्यापारी हो ना। आज थाने ठा पड़्यो कि आपणी संतान री जुदाई सूं भी कितरो दुख पहुंचे है। पर थे चिंता कोनी करो, मैं थारी बेटी ने खून जरूर देऊली, जरूर देऊली, क्योंकि थारी बेटी मारे घर री कुललक्ष्मी है, मारे बेटे रे घर री धणियाणी है। मैं खून जरूर देऊली। आइए मैडम, आइए। कांग्रेचुलेशंस माँ जी, आपके बेटे का ऑपरेशन सक्सेसफुली हो गया। अब वो खतरे से बाहर है। काई? साची डॉक्टर साहब? पण थे तो बोलिया हा के उनरो खून कोई सूं नहीं मिल रह्यो। अचानक एक आदमी आया, आपके बेटे को खून देकर उसको बचा लिया। कठे है वो महापुरुष डॉक्टर साहब? मन्ने एक बार उनरा दर्शन करा दो, जिको भगवान बण ने मारा मरता हुआ बेटा ने जीवन दान दियो है। कठे है डॉक्टर साहब? मन्ने उनरे पास ले चलो। वो उस कमरे में है। ये रहे वो। थे मन्ने अठे आवण खातर मना कर रिया हा। थे अठे काय कर रिया हो? मारो मिनखपणो मारे में जीवतो है तुलसी। कोई अनजान आदमी आपरी आंख्यां रे सामने दम तोड़तो होवे और इंसानियत री खातिर आपणे बीकी मदद करणी मिनख रो फर्ज होवे। आओ तुलसी, आओ। डैडी। हाँ बेटा। Thank God. धन्यवाद भगवान ने नहीं, आपरी सासू माँ ने दे। क्यों? जिकी आपरो खून देके थारी जान बचाई। ओ my God, आज तक मैं कितरो पाप, कितरो अन्याय करती आई उनरे साथे। कितरी वारी आत्मा दुखाई। पछे भी वे मारी पर इतरो उपकार करियो। समधन जी, समधी जी। एक्सक्यूज मी, मिस्टर राहुल होश में आ चुके हैं, आप चाहें तो उनसे मिल सकते हैं। Thank you doctor. समधन जी, थारे बेटे से तो मिल लो। बस समधी जी, बस। मारी ममता रो काम पूरो हो गयो। अब तो जठे शरीर, बठे छाया। जठे जठे मारो पति, बठे बठे मैं। इतरा कठोर मत बनो समधन जी। आज तक जो कुछ भी हुओ, उसकी जिम्मेदार मारी बेटी है और बीरो जिम्मेदार हूं मैं। आपरे परिवार में चोखा संस्कार देणा हर माँ बाप रो पहला फर्ज होवे है। लाड़ कोड़ में मैं वो सब भूल गयो। ई वास्ते आपरी बेटी री भूल री माफी मैं आपसे मांगू हूं। मारी बेटी ने माफ कर दो, मारी बेटी ने माफ कर दो। माँ, बाबूजी, मने ठा है कि ऐसे गुनाह री माफी नहीं मिले, पण माँ, मैं थारो बेटो हूँ, थारो बेटो माँ, माफी मांगने आयो हूँ। बाबूजी, मैं थारे सागे बहुत नाइंसाफी की है, बहुत दुख दिया है। अगर थे नहीं होता तो कई होतो? माँ, बाबूजी, मने माफ कर दो। माँ, बाबूजी, मने माफ कर दो। बस! बहुत हो गयो। मैं यो सब थारे से ही सीख्यो हूं बेटा, कि टाइम और पैसे री लागत इसी जगह लगाओ जठे सूं डबल होने वापस मिले। धंधे में भावना रो कई काम? निकाल, निकाल मारे 600 डॉलर, तीन बोतल खून रा, निकाल, अबार निकाल। अरे जा, तू काई देगो? तू तो कंगाल है, कंगाल। समझ ले, मैं तने दान दियो, जा। चल तुलसी। रुक जा बाबूजी। माँ बाबूजी, मैं आप सबरी गुनहगार हूँ। हर बार, हर बार चंदा बाई री भेजी राखी मैं ही राहुल तक नहीं पहुंचने दी। और आपरा भेजोड़ा 2 लाख रुपया मैं ही छुपाकर आपरे विरुद्ध राहुल ने भड़कायो। जिनरी पूजा करनी चाहे ऐसा सास ससुर ने घर नौकर नौकरानी जियां राखिया। और जंगल में एकला छोड़वा री राय भी मैं राहुल ने दी। यो सब मैं इलिए करियो क्योंकि मैं चाहूँ कि राहुल माँ बाप और बहन री खातिर मारे से दूर ना हो जाए। माँ, बाबूजी, मैं राहुल ने बहुत घणो प्यार करूँ हूँ और मारो प्यार कोई बांट ले, यो बात मारे बर्दाश्त सूं बारे है। माँ, मने माफ कर दो माँ। बाबूजी, बाबूजी, मने माफ कर दो। माँ, बाबूजी, मने माफ कर दो। मने माफ कर दो। माँ, मने माफ कर दो माँ। बाबूजी। दादाजी, आप ही सिखामण दी थी कि माँ बाप री गलतियों रो प्रायश्चित करने रो अधिकार बेटे रो ही है। आज मैं अपने ही माँ बाप री गलतियों रो प्रायश्चित करना चाहूँ। और मारो प्रायश्चित यो है कि मैं जद तक जीऊंगो, आपरी सेवा करूंगो। नहीं बेटा, नहीं, तने तो अठे ही रहणो है, थारे माँ बाप री सेवा करनी है, पढ़नो है, लिखणो है, बड़ो आदमी बननो है। नहीं चाहिए मने ऐसी पढ़ाई। जिके सूं बेटा बेटी आपणे माँ बाप से दूर हो जावे। नहीं बणनो मने इसो बड़ो आदमी, जिणे नशे में बेटा आपणे माँ बाप ने नौकर बणा देवे। रोहन। दादाजी। रोहन। दादाजी। बाबूजी, माँ जी, मिनख जब सच्चे मन सूं पश्चाताप करे, तो बीने तो भगवान भी माफ कर देवे। आपां तो हाड मांस रा पुतला हां। पूत कपूत हो सके, पण माता कुमाता और पिता कुपिता कदे नी हो सके। मैं थासूं हाथ जोड़कर विनती करूं हूं, थे राहुल और नीलम ने माफ कर दो। बाबूजी, माँ जी, माफ कर दो। राहुल! बाबूजी! राहुल! राहुल बेटा, बेटा राहुल, राहुल, राहुल। बाबूजी, रोहन साची कह रियो है। मने नहीं चाहिए ऐसी पढ़ाई, ऐसी शान शौकत। मने नहीं चाहिए बाबूजी, नहीं चाहिए बाबूजी। मने ले चलो बाबूजी, मने ले चलो बाबूजी, मने ले चलो। माँ बाप री इच्छा फले, मिलसी घणी आशीष थाने, या कदे मत भूलजो।